आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे मुन्ना राज, झिटकी बाजार, मधुबनी। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रोज रात में घरे आवना हमारा से सही तू बतावना। रोज रात में घरे आवना हमारा से सही तू बतावना। मनो करे प्यार में हरदम तोहर पागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। रोज रात में घरे आवना हमारा से सही तबा तावना। रोज रात में घरे आवना हमारा से सही तबा तावना। मनो करे प्यार में तार हरदम पागल बा। दिल गावे के लड़की से तार लागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। म्यूजिक डायरेक्टर डीजे मुन्ना राज, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अभे लोग कहेला छौड़ी से बड़ा फसल, मेहरी से नाता तोड़ी प्यार में कर गसल। प्यार में कर गसल। सभे लोग कहेला छौड़ी से बड़ा फसल, मेहरी से नाता तोड़ी प्यार में कर गसल। अब झूठ हमारा से जन कहे राजा, अब झूठ हमारा से जन कहे राजा। यही के कारण भाई हमार भागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राहुल राजधानी अपन आदत सुधारा। सोवत के फेरा छोड़ा हमरा के मत मारा। हमरा के मत मारा। राहुल राजधानी आदत अपन सुधारा। सोवत के फेरा छोड़ा हमरा के मत मारा। हाय अमित आशिक कुछ होता नहीं ठीक। हाय अमित आशिक कुछ होता नहीं ठीक। तोहरे फेरा मेरा घर सारा जागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। दिल गावे के लड़की से तोहर लागल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।